हेलो अगुआ जी। हाँ जी, हम अगुआ जी बोलत तनी। हम परिखरा से बोलतनी। अरे हम फोन पर ढेर ना बतियाइला, ऑफिस पर आके मिलो। का ऑफिस पे आके बात करी? ठीक ठीक ठीक, अबे आओ तनी हम। ठीक बा। एकरा से पहले हम तोर बियाह करा दे जोरा बता। चलो टाइम तो दे दे हले। 50,000 मनोजवा चाय वाला से लेवे के बा। हाँ भैया, रुपया। प्रणाम प्रणाम। अरे खुश रहे रौरे बियाह करावे के बा। जी जी, हम ही फोन कर ले रही है भैया। बड़ा राव नाम सुने मनी पूरा जिला जवार प्रखंड में रहुआ एकदम नाम के चर्चा बाकी केहू के अगर बियाह ना होला तो रहुआ बियाह करा देला। देखी बियाह तो हमरा और करा दे। हाँ एक नंबर के लड़की रही। अरे ठीक ठीक। दान दहेज में कोनो कमी ना हो। अच्छा जी। लेकिन हाँ जी। बात ई बा का बा? कि जो हम दहेज दिवाईला हनु ओकरा में से मात्र 20% हम लिहिला। ये महाराज रहुआ अगुआ है कि दलाल?